पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछे ने बा लागताटे माल ई पियो रछे ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा निशाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवध से राइटर थारू साधन निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनू चालू कर ढोरी के ने बा आरसीएम म्यूजिक न्यू ऐप अभी डाउनलोड कीजिए हमारे गूगल प्ले स्टोर से और पाए भोजपुरी लोकगीतों का एक से बढ़कर एक ऑडियो वीडियो सॉन्ग बिल्कुल मुफ्त।